चढ़ गे संगवारी हो दादा रे, बेंदरा के पूछी लला। A few moments later. तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, मोन्नी ब्लॉग में आप मन के फिर से स्वागत है संगवारी। तो आज जाबो हमर गांव के बघवा के गुफा देखे ला। तो संगवारी हो, देख सकत हो मोर संगवारी हरे दीपक, जो वहाँ हवे ओकरा, अउ मैं हा बनात हूँ वीडियो। फिर आज मोर ब्लॉग वीडियो में फिर नया हरे। तो संगवारी हो, मोर वीडियो में बने रहो लास्ट तक। अउ कैसे कैसे सीन रही तुमन ला फुल पावर में देखलाना है। तो आज फुल मस्ती करबो अउ नज़ारा कैसे रही तुमन ला देखलाते छन। हलवा जलवा बनात भाई वीडियो सीखत हूँ, देख सकत हो। तो चलो हमर वीडियो में बने रहो। A few moments later. तो फाइनली संगवारी हमन पहुंच चुके हैं उन जगह में। तो संगवारी हो, गुफा देख सकत हो, ओ तरफ है, उस तरफ मोर संगवारी दीपक ह चल हे, अउ तनी महू जात हूँ। तो संगवारी हमन चलो हमर वीडियो में बने रहो। अउ हमन जात हन, अभी चढ़त हन गुफा तनी जात हन, वहाँ कैसे कैसे हे रही, बघवा हावे कि नहीं है, कि रही कि नहीं है, रही, वही जही रही, ते तनी होही, होही। तो संगवारी हो देख सकत हो बघवा के गुफा, संगवारी हो देख सकत हो तरी खुश रहथे दीपक ह। अउ हावे कि नहीं है कि अगर बघवा होही ते ओला मैं ह नांगर फांदे बर लेग संग संगवारी हमर घर बइलन। बघवा, ए बघवा, निकल ना का बघवा। संगवारी हो, बघवा उघवा तो दिखत नहीं है, रोगहा बघवा। तो बघवा हावे कि नहीं है संगवारी हो, बघवा तो दिखत नहीं है। काबर बघवा रहे रहती तब मैं ओला नांगर फांदे रहते संगवारी हो। बघवा, ए बघवा निकल ना गा। तो संगवारी हो देख सकत हो, डिस्कवरी भी फैल खा जाई संगवारी हमर गांव के ये सीन ला देखे बर। ये दे, अब तक देख सकत हो अतना दूर हे। बघवा निकल ना गा, ये सगा सगा गो। तो संगवारी हो हमन देख सकत हो इतने ले बघवा नहीं है, कहाँ दसरहा गे हे कि कहाँ गे हे, गाँव गे हे कि निपोर नहीं जानो। बघवा, तो बघवा अच्छा नहीं है संगवारी। हमन फिर एला जगह साइड मारते हुए जाथन, फिर ऊपर की ओर जाथन। संगवारी हो, हमन ह कैसे कैसे सीन रही फिर देख लाबो। बघवा तो हमन ह नहीं है, नियाबरान कहाँ गे रहिस गा, अपन आइटम सन मिले ल गे हे धुन कहाँ। तो बघवा ला हमन ओती साइड कर देन। तो संगवारी हो, हमन ह तनी चढ़त हन, ओतनी देख सकत हो, ओतनी सीन बड़े बड़े पथरा हावे। अउ तरी महूँ चढ़हूँ, चढ़े सकहूँ कि नहीं सकहूँ तुमन ला, ए लाला। संगवारी हो देख सकत हो, बहुत दूर चढ़ गे हन। अउ तनिक हमर गाँव के नज़ारा है, ओ तरफ हमर गाँव है। ए तनिक का का हावे, अउ तनी अउ चढ़ना है, तुमन ला देखलाबो नज़ारा कैसे कैसे रही तेला। तो चलो चढ़थन ये हे ऊपर मा संगवारी। ए लाला, ये दिल चढ़हूँ संगवारी हो। चढ़त बनही कि नहीं बने, अगर एक भी खिसल के गिर जाहूँ संगवारी हो, ते घर में खटिया में परे रहूँ। तो चढ़ गया संगवारी हो दादा रे, बेंदरा के पूछी लला। संगवारी हो देख सकत हो, यहाँ कुकरी फार्म बने हे हमर गांव के ओ तरफ। आए हर दीपक वीपक, अउ नज़ारा ल देख सकत हो, ए पार पथरा हवे, ए दे। तो संगवारी हो, काफ़ी खूबसूरत है नज़ारा है, देख सकत हो। वहाँ पास कुकरी फार्म है और नज़ारा काफ़ी एक नंबर संगवारी। हमर गांव कोरिया पाठर है, तो हमन घूमे ला सकत हो। तो संगवारी हो, हमन फिर जितनी चढ़त हन संगवारी हो, देख सकत हो झुंड झपाट म एतनी के सीन है कुछ ऐसे हावे कि देख सकत हो संगवारी कतना मुश्किल है, तनी पथरा मन में चढ़े लागथे। संगवारी हो, बड़े बड़े पथरा में चढ़ना बहुत मुश्किल होथे संगवारी हो। अब एतनी सीन मन ल देख सकत हो, कई नज़ारा मन है, कई खूबसूरत संगवारी हो, धुआं निकलत हे, का आग लगे हे। एतनी कुकरी फार्म हरे हमर गांव के संगवारी हो। बहुत ही मुश्किल होथे तनी। तो संगवारी हो, एमे चढ़ के तुमन ला देखलाना है नज़ारा ला। बहुत ही खतरनाक सीन हावे, जगह है तो ताबड़तोड़ है संगवारी हो। अगर गिरे के ये रही, अरे बाबा रे बाबा के ठेला। नज़ारा ल देख सकथो संगवारी, पूरा गोल भांवर कतना सुंदर दिखत हे। पूरा खेत खार मन हवे संगवारी, उधर खेत मन हे। तो वीडियो में बने रहा संगवारी, अउ घूमे उमे ल आए करो इसने इसने जगह में, मस्त लागथे यार, तुहू मन आए करो। तो चलो एको ठन सिनेमैटिक सॉन्ग शॉट लेथन संगवारी हो। A few moments later. तो संगवारी हो, अब इहाँ के नज़ारा तो तुमन ला देखला दे। तो संगवारी हो, अब हमन ह नीचे उतरबो, घर वर जाना है। तो संगवारी हो, तो नाचत देख सकत हो। देख सकत हो संगवारी, तो संगवारी हो, इहाँ के नज़ारा है कुछ अच्छा रहिसे। तो संगवारी हो, अब हमन ह नीचे उतरना है। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस होही, पसंद आइस होही तो लाइक मारहू, और चैनल ला नया होही तो सब्सक्राइब कर दहू। संगवारी हो, अलवा जलवा वीडियो बनाहूँ, काबर कि मोला कुछ कंटेंट नहीं मिलत रहिस संगवारी हो, तेकर सेती मैं घर में खाली बैठे रहे हूँ, तेकर सेती मैं वीडियो ला बनाहूँ। तो संगवारी हो, कुछ गलती वलती होही तेला माफ़ कर दहू। तो संगवारी हो, चलो हमन ह नीचे उतरथन।